केस की कार्रवाई शुरू की जाए। जी। हाँ राजेश जी, के मामला है यो? जज साहब, यो एक ट्रक ड्राइवर है। इसने शराब के नशे में एक आदमी को अपने ट्रक के नीचे कुचल दिया। इंस्पेक्टर राजवीर, मरण आले की पहचान हुई? कौन है, कित का है? हाँ जज साहब, मन्नै सारी कार्रवाई कर ली है। सुई गाम का था अर भूप सिंह नाम था उसका। अर यो उसका परिवार रहा जी, या इसकी घरआली है, यो इसका बाबू अर या इसकी बाण। तन्नै अपनी सफाई में कुछ कहना है? मैं तो न्यू कहूँ था जी, मन्नै थोड़ी घूंट जरूर मार राखी थी। फेर मैं इतना नशा में कोनी था कि मन्नै आगला माणस ए कोनी दिखै। अर मैं चाहंदा तो उड़ै तै भाज भी सकूं था, लेकिन मन्नै इंसानियत के नाते उसनै अस्पताल में ले गया, वो नहीं बचा तो मैं के करूँ जी? जज साहब, दारू पी के गाड़ी चलाना जुर्म है, यो इसने करया है, इसकी सजा मिलनी चाहिए इसने। अच्छा, शराब पी के तन्नै आदमी मार दिया our new कह मेरी गलती कोन्या। तन्नै बेरा है शराब पी के गाड़ी चलाना कितना बड़ा अपराध सै? जज साहब, म्हारे पूरे घर में एकला मेरा भाई ए कमाणिया था। मेरा बाबू पैर तै लाचार है, मेरी माँ आंधी है। इसकी वजह तै मेरा पूरा घर बर्बाद हो गया। इसनै कम तै कम उम्र कैद की सजा होणी चाहिए, बचणा नहीं चाहिए यो। ये काम कोर्ट का है जी, आप बैठ जाओ। इस मुकदमे की अगली सुनवाई अगले शुक्रवार नै होगी। जज साहब, राम राम। तम दोनों आड़ै? तो और कित जावां? तम दोनुआं नै आड़ै नहीं आणा चाहिए था। जो किमे कहणा है कोर्ट में कहियो, यो मेरा घर है। कोर्ट में के मिल जागा जज साहब हमनै? इंसाफ मिलेगा। इस इंसाफ तै हमनै के मिल जागा? चाहे आप उस ट्रक ड्राइवर कै फांसी की सजा दे दो, चाहे उम्र कैद की सजा दे दो, पर जो मेरा पति मेरी मांग में सिंदूर भरा करता, जो मेरे बालकां नै अफसर बनाण के सपने दिखाया करता, जो मेरी नणद के पीले हाथ करण की सोच रहा था, के वो उल्टा आ जागा? यो है मेरा अपाहिज बाप। अर जो घर नै बैठी है मेरी सासू, वो आंख्यां तै आंधी है। मेरा पति इसका सहारा अर उसकी आंख्यां की रोशनी थी। के आपका इंसाफ इसका सहारा और उसकी आंख्यां की रोशनी बन सकै? जज साहब, जब आप उस ट्रक ड्राइवर नै मौत की सजा सुणाओ, तो गैल गैल म्हारी मौत का भी फरमान लिख दियो। क्यों? जो म्हारा जीण का सहारा था, वो तो बच्या ए नहीं। चल बापू। सभी गवाहों के बयानात और सबूतों के मद्देनजर रखते हुए इस बात में कोई शक नहीं है कि अपराधी पवन की लापरवाही की वजह से एक बेगुनाह इंसान की मौत हुई है। अदालत इस अपराध के लिए दोषी पवन को 2 साल कैद बामुशक्कत की सजा देती है, मगर इस अपराध की सजा अपराधी को जेल की चार दीवारी के भीतर नहीं, हनुमान हर के घर में काटनी पड़ेगी। मृतक के परिवार का पूरा ध्यान रखना पड़ेगा, उसके खेत संभालने पड़ेंगे, उसके माँ बाप की देखभाल करनी पड़ेगी, उसके बच्चों का पढ़ाई लिखाई का खर्चा, उसकी बहन की शादी, सारी जिम्मेवारी उठानी पड़ेगी। जज साहब, यो के करण लाग रहे हो? इस तै आच्छा मन्नै चार दीवारी के भीतर रोक दो जेल के मांय। मैं इनके घर नै क्यूकर रहूंगा? जज साहब, यो फैसला कानून के खिलाफ है। इस बारे में आपको चिंता करने की जरूरत नहीं है। सुप्रीम कोर्ट के जजों के साथ मेरी मीटिंग हो चुकी। जो अदालत ने फैसला लिया है, यो ही बरकरार रहोगा। जज साहब, देख लो मेरे कानी भी, चाहे 1 साल की सजा और बढ़ा दो, फिर मैं इनका घर में कोनी रह सकता। सजा तने 2 ही साल की होगी। इनके घर में रहेगा, जब तने पल पल एहसास होगा अक तने कितना बड्डा गुनाह करया है। Our new मत सोचिए कि तू भाज जाएगा, पुलिस की नजर 24 घंटे तेरे ऊपर होगी। साहब, मैं रहणा कोनी चाहंदा। तावळा तावळा आगे नै हो ले, पीछे नै के देखे है? अरे बेशरम आदमी, जिनका तन्नै ढूंढ उजाड़्या है, उनका सहारा बणन की कोशिश कर, जो तन्नै बेसहारा कर दिए। अरे एक बात कान खोल के सुण ले, जै तन्नै भाजण की कोशिश करी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बस, के करो ताऊ? के करो हो? मेरे बेटे का कातिल और मेरी छाती पर ल्याके छोड़ दिया था हमने तो। कानून नै अपणा हाथ में ना लेवै, यो कोर्ट नै भेज्या थारे घरां, अर आगले 2 साल यो आड़े रहोगा। किसा कोर्ट है थारा? मेरे बेटा का कातिल और म्हारी छाती पर ल्याके छोड़ दिया। ताऊ, मैं भी अपनी ड्यूटी निभाऊं हूँ। अर कोई बात ना भाई, बूढ़ा आदमी है, छोह कोनी डटदा, तन्नै काम ए इसा कर राख्या है। जनाब, बूढ़ा आदमी जिदे बोल्या कोनी, ना तो इब ती हो लेर कांड, मैं के डटणिया हूँ। के कर दे ना तो, तेरा नाश क्यों ना गया? ओ जी, यो थेड़ा तेरा, तेरी जड़ गड़ी कोनी के? मैं तै न्यू कहूँ भगवान नै इसका कोई दीवा लाणिया भी ना पाइयो। मेरे घर का चिराग बुझा दिया तन्नै, तेरा भी न्यू ए बुझेगा। क्यों आया मेरे घर नै? मैं बददुआ दूँ तन्नै, कदे जिंदगी में सुख नहीं पावेगा। ताई, तेरे लिए बददुआ का मेरे किमे फर्क कोनी पड़ै। मैं तो भी नंगड़ हूँ, आगे आग ना पाछे पूला, किमे कोनी मेरे। तेरे तो आगे पीछे किमे कोनी था, मेरे घर का दीवा क्यों बुझाया? कीड़े पड़ेंगे तेरे एक एक हाथ के। खड्डा खोदणा, तेरी आई क्यों ना ढाई घड़ी की, मर जांदा तू मेरे बेटे का बदले। माँ, चल। शकल ना दिखाइए मन्नै। माँ। भगवान नै फोड़ दी मेरी आंख, ना तन्नै बराबर का कर दूँ रे। जनाब, आड़ै किस तरह रहूंगा, बताओ थम। ये बात तो तन्नै रोज सुणन नै मिलेंगी। इस घर में किस तरह रहेगा, वो तो तू देख। अपने के फर्क पड़े? माँ जी, जो अपणा दुश्मन है ना, वो लागै रात नै भाज गया। ठीक हो गया बेटी, उसकी आड़ तै रैंद कट गई। ना तो दुश्मन घर नै आण दा अच्छा कोनी लागै था। तेरी माँ नरमन नै तेरे बारे में एक फैसला लिया है। मेरे बारे में के फैसला? देख बेटी, तेरा बाबू और मैं कितने एक दिन के हाँ, या पहाड़ बरगी जिंदगी तेरी कटे कोनी। हम न्यू सोचां हाँ, कोई अच्छा सा छोरा देख के अर तेरे हाथ पीले कर द्यां, तेरा बाबू और मैं कन्यादान कर देंगे अपनी बहू का। माँ, तमनै भी बेरा है कि मैं अनाथ सूं, अर जब तम मन्नै इस घर में ब्याह के ल्याए ना, तो मन्नै तम अपणे माँ बाप मान लिए थे। फिर एक बात बताओ, मैं अपणी जिम्मेदारी तै क्यूकर पाछे नै हट जाऊं? कन्यादान मेरा नहीं, मधु का करो, क्योंकि मन्नै अपणी नणद नहीं, या बेटी मान राखी है। अर मन्नै मेरे फर्ज तै दूर ना करो। अर जै दोबारा तुमनै या बात कही ना, तो मैं जहर खा के मर जांगी। बेटी, मधु की चिंता ना करे तू, इसका तो रिश्ता कर राख्या है, थोड़े दिन में ब्याह कर देंगे। तू तेरी चिंता करे, या उम्र बहुत लंबी सै, क्यूकरे भी ना कटेगी मेरी बेटी। इब तो तू रिश्ते की भावना में बह के ये बात कहण लाग रही है बेटी। हम भी तेरी भलाई के बारे में ही सोचां हाँ। हाँ भाभी, माँ बाबू ठीक कहवैं हैं, खुद के बारे में सोच तू। मेरा आखिरी फैसला यो है, इस बारे में दोबारा घर में बात नहीं होगी। के बात होगी? इसने घर में क्यां ती ल्याया है? जज साहब, इसने भाजने की कोशिश करी है रात नै, बड़ी मुश्किल तै पकड़या है यो। पवन, कानून नै मजाक मान रह्या के तू? जज सूं मैं। जो मन्नै फैसला लिया सै, सोच समझ के लिया है, एक इंसानियत के नाते। के तै इसनै पुगा ले बढ़िया ढाळा, ना 2 मिनट लागेगी। इन तै इशारा कर दूंगा, तन्नै तोड़ के गेर देंगे, ले जाएंगे रिमांड पे, फेर बढ़िया रहेगा। जज साहब, गलती होगी, आगे तै इसा कोनी करूँ। जो फैसला मन्नै लिया सै, एक सामाजिक सोच तै लिया है। उस परिवार का लाल गुजर रहा है, उस परिवार नै जरूरत सै तेरी। फिर वो अपणा मन्नै मानता तो कोनी, गैर समझे हैं। फिर यो रहा तेरा परिवार, कोई दिक्कत हो, इन्हें बता दिया कर। राजबीर, ले जा इसनै, उनके घर नै छोड़ दे। ठीक है जज साहब। फोन नया लिया अभी, हैं? हाँ, नया लिया है भाई। कै रुपया का आया यो? यो पड़्या हुआ 63,000 रुपया का। एक बात महंगा रखण लग गया। लिया, सही फोन है यो। अरे यो कौन है? गाम में किमे नया नया लागे है। यो है जो हनुमान का छोरा मारा था, ट्रक नीचे देगी। अच्छा रे, वो है यो। प्रशासन ने भी चाले कर राखे मेरे यार, आदमी मार के खुला हांडण लाग रहा है। घर के राख कर रहे इसने। घर के तो मजबूर हैं भाई, कोर्ट ने फैसला ऐसा कर रखा है। कोई ना, ये कुत्ते बिल्ली तो न्यू आंदे रहेंगे। जो मन्ने कही है ना, उस बात पर ध्यान राखिए। इन्हें घर में कौन आवे है, कौन जावे है, सारी निगाह रख और मन्ने बता। रे तू टेंशन ना ले, मेरा नाम खबरी लाल सै, एक एक बात आओगी तेरे धोरे। ठीक सै। आपने बहुत अच्छा काम करया जी, आप आगे। म्हारा तो आपने बेरा ए है, छोरा गुजर गया था, कोनी आण पाए, ना बात होण पाई। अर तावळा ए ब्याह करांगे मधु का। किसा ब्याह? ब्याह करेगा कौन? मैं तो आड़ै रिश्ता तोड़न आया हूँ। मौसा, म्हारे तै कोई गलती होगी के? अर गलती होगी हो तो हम आप तै माफी मांगां हां, यो रिश्ता ना तोड़ो। ठीक है जी बहू, गाम में म्हारी भी इज्जत सै, नू रिश्ता ना तोड़ो। भगवान तो म्हारे पीछे लागे रहा था, थम तो नू ना करो। के सोचूं थारे बारे में? तेरे छोरे ने दहेज में 1 लाख रुपये देने का वादा करया था, वो रहा ही नहीं। क्यां का ब्याह? इब रुपये देगा कौन? थारे ये रोटियां के लाले हो रहे हैं, तू लाचार सै, तेरी बहू आंधी सै। किसी बात करण लाग रहे हो जी? किसी बेटी का रिश्ता टूटा है ना, उसके माँ बाप पर के बीतता है, और वो भी चंद पीस्यां खातर। सुन, मेरे पै तेरी फालतू बात सुणने का टेम कोनी। थाम ही थारी छोरी ने कित्ते ब्याह लियो, मैं मेरे छोरे ने अपना ब्याह लूंगा। राम राम भाई। यो कौन सा भाई? बाबू, माँ, अफसोस ना मनाओ, ये तो बढ़िया हो गया कि टाइम रहते इनका असली चेहरा सामने आ गया, ना तो मधु बाद में दुख पावे। ये तो बहुत गिरे होड़े माणस हैं, इनके भीतर में तो लालच भरया बाबू, इंसानियत कोन्या। ये दिन दिखाण तै पहले मर जांदी ना, तो बढ़िया रहंदा, कट जा रांद मेरी। माँ, ये तो करणी के लेख सैं, इन्हें कोई कोनी टाल सकता। जितना तुम हिम्मत बांधोगे ना एक दूसरे की, उतना ही बढ़िया सै। ये सारे दुख म्हारे कर्मां में लिख दिए के मालिक ने? हमने कौन से काले चाब रखे हैं? अब किसे का बुरा कर रखा है? किसे का बुरा कोनी कर रखा माँ। अरे इस बात ने अच्छाई में सोचो ना, उनका पहला बेरा पाट गया, दुख मनाण ला रहे नुए। सुना, सुना। बस छोड़ दो इस बात नै आड़े। हाँ दिव्या, कौन है ये? पिछाणे कोनी मन्ने। भाई, यो तो एक फरिश्ता है। जे आज यो टाइम पर ना पहुंचे ना, तो तेरी बेबे किसी ने मुंह दिखाण जोगी कोनी रवे। हैं? इसा क्या हो गया? एकली आऊं थी मैं रास्ते में, तीन चार छोरे पीछे पड़ गए। गंदी नजर थी भाई उनकी मेरे पे। यो तो ये टाइम पे आ गए, ये है मेरी इज्जत के रखवाले। बहुत बहुत धन्यवाद जी आपका, जो मेरी भाण की इज्जत बचाई। वैसे कित के हो जी आप? मैं के बताऊं मेरे बारे में, मैं कित्ते का कोनी। इतने मायूस होके क्यों बोले जी के आप कित्ते के कोनी? आप जैसे इंसानां की इस समाज नै बहुत जरूरत सै। मैं मेरे जीवन की सच्चाई बताऊं हूँ। थारे गाम का हनुमान है, थम जाणदे भी होगे। मैं उसका छोरा का खूनी हूँ। खूनी? हाँ, अर आड़ै सजा भुगतण लाग रहा हूँ। या है मेरी सच्चाई। इसा इंसान तो कोन लाग्या मन्नै यो, जो इतना बड़ा अपराध कर दे। लेकिन भगवान नै के लिख राखी है, वो तो भगवान ए जाणै। आपके बाबू नै रिश्ता तोड़ के सही काम कोनी करया। गाम राम में म्हारी भी इज्जत है। इज्जत सबकी हो मधु, नुए मेरी नजरां मेरे बाप की इज्जत है, उसका आगे मैं किम्मे कोनी कर सकता। मेरा हाथ में था प्यार करणा, वो मन्नै करया है, और आज नहीं, मरता दम तक करूँगा। तेरा प्यार कोनी फराटा, यो सिर्फ एक दिखावा है। अर मन्नै तो काल बेरा लाग्या है, तेरे बाबू नै मेरे भाई तै दहेज की डिमांड करी थी। अच्छा, मतलब मेरा प्यार उस टाइम सही साबित हो जांदा, जब तेरे खातर मैं अपने माँ बाप नै छोड़ देंदा, जिननै मेरे तै जन्म दे राख्या है। इसका मतलब तो तेरा भी योए फैसला है, तू इस रिश्ते नै तोड़ना चाहवै है। मधु, तू अपनी जगह सही है, पर मेरी मजबूरी समझण की कोशिश कर। ना फराटा, अपने झूठ नै मजबूरी का नाम ना दे। तन्नै इस टाइम पर मेरे हालात समझणे चाहिए, मेरा साथ देणा चाहिए। अर तू करण के लाग रहा है? तू म्हारी इज्जत उछाळै है। एक बात मेरी हमेशा याद राखिए, हर लड़की मधु ना होती जो इस टाइम पर तन्नै नू छोड़ के चली जागी। आगे अगर किसे तै प्यार करै ना, तो सोच समझ के करिए, नी कोई तेरा मुंह तोड़ के चली जागी। बाबू, वो बलजीत आला छोरा मिला था सुनील, मैं नौकरी करना चाहूँ हूँ। किसी बात करो हो जी, घर की लेडीज नौकरी करया करे के? अच्छा लागे है? मैं संभालूंगा सारा काम। म्हारे घर के मामले में तेरी हिम्मत क्यूकर होगी बीच में बोलण की? तेरे तै किसे नै सलाह मांगी है? यो गेट दिखे ना, चल्या जा आड़ै तै। हम चे मरां चे जीवां, म्हारे बीच में नहीं बोलेगा। सुण ली होगी, बाहर हो ले आड़ै तै। यो आड़ै करै के सै? मारे कोन जांदे तेरे पै घेसड़े इसके। के कहे तू, इसकै लठ मार द्यूं? अरे मैं साबत कोनी, नहीं मैं इसनै जी तै मार द्यूं। चल्या जा आड़ै तै। बाबू, फिर मेरी नौकरी आली ना बताइए, मैं करूँ या नहीं करूँ? ठीक सै बेटी, तेरे समझ में आवै तो कर ले। अर इस घर की बेटी तो अर बेटा तो तू ए तो है। ठीक सै बाबू, मैं काल तै शुरू कर दूंगी। ध्यान तै जाइए। हाँ। मधु। आड़ै के करण आया है? चल्या जा उरै तै। बेबे, इतने कड़वे बोल तो ना बोले। के कही? फेर बोलिए एक बै। बेबे। अपणी इस जुबान नै चुप कर ले। मेरे ती बाहण कहण का तेरा कोई हक कोनी। अर डूब तो वो कानून गया जिसनै तेरे ती म्हारे घर में रहण का अधिकार दे दिया। बेबे तो मैं कहूँगा। अर देख, या कलाई सूनी है, तो इस पर राखी बांध दे। अर तन्नै के बेरा कोनी, आज रक्षाबंधन है। उस कलाई पे मैं राखी किस तरह बांध सकूं हूँ, जो मेरे भाई का खून में रंग रही है? आज भी वो मंजर मेरी आंख्यां आगे नू का नू है, जब मेरे भाई की लाश खून में लथपथाई थी अर तन्नै रोंदा था वो ट्रक के तले। चल्या जा मेरी आंख्यां आगे तै, इस तै पहला मैं कुछ कर बैठूं। भाई। मैं नू कहूँ था जी, वो खेत कौन सा ले राख्या ठेका नै, मन्नै बता दो रे। उन खेतां कानी लखा भी ना जाइए, उनमें मेरे बेटे की आत्मा बसै है। ठेके नै ले रखे थे हमने, अर म्हारे तो पीसे भी डूब गए। क्यों, कोई करणिया था नहीं। आपके पीसे डूब गए जी ठेके के, इसमें मेरी के गलती है? अर मैं तो नुए चाहूँ हूँ, उसमें किमे बो दूँ। वा जद की बात है ना, मेरै आज याद आवै है, अक तन्नै पल पल एहसास होगा कि मन्नै किमे गलत करया है। कि मैं के करूँ? हैं, तम बताओ। जै तेरी आंख्यां में थोड़ी बहुत भी शर्म है ना, किमे खा पी के मर जा, म्हारा पांडा छुट जा। ले रै यो मनहूस चेहरा म्हारे स्यामी आके खड़ा कर दे है। बाबू, ये वो हैं जिनकै मैं नौकरी करूँ हूँ, अर मन्नै इन तै रुपयां की बात करी है। ये 2 लाख रुपये देण नै तैयार हो गए। इब हम मधु का ब्याह बहुत धूमधाम तै करांगे। बहुत बहुत धन्यवाद जी थारा। यो स्यान किस तरह तारांगे? अर थम तो म्हारा खातर भगवान बण के आए हो। ताऊ चिंता ना करै, भगवान तो सब में वास करै है, थारै में भी अर म्हारै में भी। थोड़ी सी पूंजी ज्यादा है, लिखाई पढ़ाई तो करणी पड़ेगी। क्यां की लिखा पढ़ी करवाओ हो जी, मन्नै भी बता द्यो। किम्मे लिखाई पढ़ाई कोनी ताई, यो मकान है, यो कागजां में हो जाएगा, ऊं तो रहोगा थारा यो। यो मकान तो न्यू है, थोड़ी फॉर्मेलिटी हो जाएगी। कोनी धरणा मकान गिरवी, क्यों धक्का कर रहे हो? तेरी हिम्मत क्यूकर होगी ये कागज पाड़न की? के समझ रहा तू अपने आप में? जो तेरे जी में आओगी तू वो करेगा? दुश्मन बण के हमेशा म्हारी खुशियां बीच में आ जा है। शर्म कोनी आंदी तन्नै? यो तो चाहंदा कोनी म्हारी छोरी बारणा आगे तै उठ जा। शुरू का गेल लाग रहा है। के करके छोड़ेगा? मेरे खसम नै तो तू खा गया, ये म्हारी खुशियां नै भी खाओगा के? शाना, घर तै काढ दे इसनै, कोई जरूरत कोनी अपणा राखण की। बाबू, इसे कानून का काम म्हारे तै कोनी मान्या जावै। इसनै घर तै काढ द्यो, ये बर्दाश्त कोनी होता यो आदमी। मैं के राख के राजी हूँ बेटी, जिद्दे मुंह उठा के आ जा है। ताऊ, कौण है यो? इसनै बेरा क्यूकर लाग्या है इन बातां का? इतना गेल लग रहा थारै। ताऊ, थमनै अच्छा काम तो कोनी करया, घरां बुला के बेइज्जती कर दी। के करां बेटा, म्हारा कोई भी अच्छा काम होण लाग है ना, यो मनहूस जिद्दे बीच में आ जा है। गलती मानां हम। हो रही गलती ताऊ, 2 दिन हांड्या था कोर्ट में, जिद्दे कागज बणे थे। एक बार मेरी बात तो सुनो। बेरा ना किस जन्म का बैर काढ़ै है। बेरा नी शाना, के करके छोड़ेगा म्हारे गेल में। हेलो, कित जा है? मधु अर के घर। के काम है? मधु तै ही काम है। पहले तन्नै उसके भाई तै बताणी पड़ेगी, तू कौण है अर के काम है। मैं वो ही हूँ जो मधु तै प्यार करे है अर जिसका रिश्ता हो रहा है। इब ब्याह की बात करण आया हूँ। तो तेरे बाप तै पूछ के आया है, अक न्यू आ गया मुंह ठा के? अर एक बात और सुण, म्हारे पै गाड़ी कोनी देण नै, मन्नै खूब बेरा है कि तेरा बाप रिश्ता तोड़ के गया था, वो भी क्यां खातर? दहेज खातर। मेरे बाप तै तो कोनी पूछ के आया, पर अपणे जमीर नै पूछ के आया हूँ। अर मेरे जमीर नै न्यूए कही है, दहेज लेणा तो गलत है। इब मैं मधु के गैल शादी करके अपणी करोड़ी गलती का पश्चाताप करणा चाहूँ हूँ। करणा चाहो ना पश्चाताप? चाल तू मंदिर में, मधु नै मैं लेके आऊँ हूँ। ठीक है। चल, आ जा तू। छोड़ मन्नै, कित लेके जा है? तू चल भी गई, मेरी बात तो सुण ले पहली। मन्नै कोनी जाणा तेरी गेल तू किते। चल। उरे क्यों लेके आया मन्नै इस घटिया इंसान धोरै? तेरे दिल तै पूछ, के तैं इसतै प्यार कोनी करदी? अरे यो तेरे तै शादी करणा चाहो है। हाँ, एक टाइम था जब मैं इसतै बहुत प्यार करया करदी, लेकिन इब नहीं। इब मन्नै इसकी सच्चाई का बेरा लाग लिया। यो बहुत बड़ा लालची इंसान है। मधु, एक मौका दे दे। जो गलती कर रहा हूँ, उसका पश्चाताप करणा चाहूँ हूँ। अपणे भीतर तै महसूस होई मन्नै म्हारी गलती। अर मेरा बाप तो इब भी राजी कोनी, पर मैं अपणे प्यार खातर उसके ऊपर तै होके आया हूँ, सिर्फ तेरे तै शादी करण नै। ले फराटा। बेबे, सोचै ना, घाल दे माला। सच्चा जीवन साथी मिल गया तन्नै, और क्या चाहिए? ये परिवार तो है कोन ताली बजाण खातर, मैं बजा दी। बजवाऊं ताली? किस तै बूझ के यो रिश्ता करवाया है? किसने कही थी? के करे तन्ने यो? तन्ने तो बाद में देखूंगा, जिसने यो कांड करे है ना, उसने देख लूं। पापा, बाबू, बाबू, अरे। चुप! पापा, के करण लाग रहे हो? मेरे छोरा का धक्के ब्याह करवा दिया जी। छोड़ूं कोन तन्ने मैं। मन्ने चाहे जी तै मार दे, तो ये एक दूसरे तै प्यार करे हैं। अर जनाब, मन्ने इनका ब्याह धक्के तै कोन करवाया, इनकी दोनुआं की रजामंदी है। अर यो तो वो गिरा हुआ इंसान है जो आपके छोरे ने बेचना चाहो था। झाड़ ना पीसे, नीचे लिकड़ के पड़ जाएंगी। झूठ बोल रहे हो। झूठ कोनी बोलता, मन्ने मेरे कानां तै सुनी है। तू दहेज कोन लेना चाहो था? अरे तेरा छोरा है ना, तेरे खिलाफ खड़ा हो गया। गलत बात है, तन्ने मैं मेरी जायदाद तै बेदखल कर दूंगा। जनाब, थारे आगे इतना जोर तै बोले है अर मारण की धमकी दे है, तो ये गिरा हुआ इंसान तो होए गया। अर रही दहेज की, जब म्हारा विश्वास नहीं है, तो इसके छोरे तै पूछ लो चाहिए। हाँ जनाब, मेरा बाप दहेज का लालची है, पर मन्ने इसकी फुट्टी कौड़ी कोन चाहिए। अर बाबू बेदखल करने की धमकी दे है, सवेरे करदा, इब कर दे, कोई परवाह कोनी। मन्ने बस मधु की जरूरत थी, वा मन्ने मिलगी। मैं इसके गैल अपनी जिंदगी आराम तै बिता दूंगा। पवन, मेरे घर का नाश करया ने, छोड़ूं तन्ने भी नहीं, देख लिए। चले जा। चल बेबे, कोई बात कोन, तू चल, टेंशन ना ले, चलो। दिव्या, देख, मन्ने तेरी इज्जत बचाई थी, वो था मेरा इंसानियत का फर्ज, लेकिन पागल मैं भी कोनी, मैं सारी समझू हूँ। ये मेरे खुद के धोरे मंजिल कोनी, अर तै उड़े रास्ते ढूंढण लाग रही है। पवन, तू मन्ने अपने साथ तो लेके चल, मंजिल तो आपे मिल जावेगी। प्यार में इतनी ताकत होवे है, बेरा ना किस तै लड़ जाए। और आप मेरे तै कहो हो कि मेरा कोई ठिकाना कोन्या। अरे प्यार ने चाहिए के? एक एहसास होना बहुत जरूरी होवे है। और वो आपां हाँ, एक दूसरे ने समझां हाँ। तू शायद मन्ने जाणदी कोन ठीक तरीका तै। मैं ट्रक ड्राइवर भी हूँ अर आवारा अर लोफर हूँ। क्यों अपनी जिंदगी खराब करण लाग रही है? ना, मैं ना मानती कि तू आवारा लोफर है। मन्ने अपनी दिल की आंख्यां तै देखा है कि तू एक बहुत अच्छा इंसान है, और फिर भी मन्ने बहकावे है। सुनील, सारा काम बन गया था, जो नहीं और ने न्यू मान ले बुड्ढा ने साइन करे दिए थे। कोई ना, बदला लेंगे आपां पूरा पूरा। इब के बदला लिया था यार, वो फिर पांड आवा बीच में। अरे इब काम ऐसा कर देंगे उसके, ना पार रहेगा और ना आड़ा होगा। देख ले भाई, दिमाग तै सोचनी पड़ेगी और गहरी चोट मारनी पड़ेगी इनके। चिंता ना करे, मैं ही मौके की तलाश में हूँ। चोट भी मारांगे और दर्द भी कोनी होने द्यां। सुनील, विधवा हो रही है, सै सुथरी भाई। अरे मन्ने जाल फेंक राख्या है, अर गुंजन नाम की मछली इसमें फंसे ही फंसे, अर उसने नू कह दिए, नू के तेरी तनख्वाह बधा दी है। चलो भाई, कह दूंगा तनख्वाह की तो। बाकी कोशिश कर लिए, कदे यो जाल खाली रह जा। अर तू तनख्वाह आली कह दिए, वो आपे आ जाएगी। या बात भी सही कह है। मन्ने रुपया का लोभ सै, रुपया पै तो नू मरे है, अर कुत्ता लासी पे टूट के पड़्या करे। बस तो फिर नू टूट के पड़ गया अपना वो। चलो ठीक, आ जा तो चलांगे। चल। मधु, यार एक सवाल मन्ने सताण लाग रहा है। के? आपां ने ब्याह तो कर लिया, पर इब तन्ने लेके कित जाऊं? मेरे बाप ने मैं बेदखल कर दिया, जीता मार देगा उसके आगे चल गया तो मैं। फराटा जी, गोबर पड़्या हो ना, तो उसके मैं पानी मार्या रे, फराटा के लिकड़ जा। वो थमने छो में आवैगा, मारण ने आवैगा, तो उड़े क्यों जाओ? आड़े रह लियो। अच्छा जी, जड़ै ब्याहण आया था, परमानेंट उड़े रह जाऊं? घर जमाई बनाना चाहो के? मेरे तो बस का कोनी यो काम। डिम्पल, किमे भी ठा जुगाड़, तू स्याणा माणस सै। अरे इसमें जुगाड़ भी ठाणा के हो था, मेरे दोस्त का मकान है, खाली पड़्या है कई दिन तै, वे बाहर रहैं ना, तो एक काम करियो, थोड़ी साफ सफाई करवाणी पड़ेगी, उड़ै रह लेंगे। भाई। फेर बोली बेबे। भाई, देख, मैं तन्नै कितना गलत समझूं थी, लेकिन तन्नै तो वो फर्ज अदा कर दिया जो आज के टेम पे एक सग्या भाई अपनी भाण खातर नहीं करदा। मेरे माँ बाबू नै मेरे ब्याह की बहुत चिंता थी, वे बेचारे कर्जा ठाण तक की बात कर रहे थे, लेकिन तन्नै एक मिनट में उनकी प्रॉब्लम सॉल्व कर दी। अरे म्हारी रहण की दिक्कत थी, वा तन्नै इनतै बात करके सॉल्व कर दी। मैं तेरा यो कर्ज किस तरह चुकाऊंगी? कर्ज चुका सकै है ना तू। देख, इस कलाई पे है ना, या राखी बांध दे, कर्ज उतर ज्यागा। मैं तेरी बात का बुरा कोनी मान्या, तन्नै के कही थी, अक इस हाथ तै है ना, तेरे भाई का खून हो रहा है। बस, लेकिन ये हाथ खाली है। मैं खुद एक उलझन में फंस रहा हूँ। ना तो भाई का फर्ज हो है कि यो धागा बंधा ना तो किमे नेक देणा हो है। लेकिन उधार रही, मैं कमाऊंगा अर तन्नै जरूर दूंगा। अच्छा। ना भाई, इब मन्नै किसे चीज की कोई जरूरत कोनी रही। मेरा भाई उल्टा आ गया मेरी जिंदगी में। इसतै बढ़िया तोहफा और के हो सकै एक भाण खातर? बस पागल। ठीक है फराटा जी। ठीक है जी। और डिम्पल, वो मकान दुआ दे। कोई बात कोनी, आ जाओ। देख, मैं भी चला जांदा, फिर मेरा दायरा है, 2 साल ती मैं इस गाम तै बाहर नहीं जा सकता। और राजबीर नाड़े घूमता रहे हो जनाब। कोई बात कोनी जी, साफ सफाई हम आपे कर लेंगे, आप दिखा दो आज। जा। कोई बात नहीं, तू भड़क ना ले। ध्यान रखिए भाई अपना। ठीक सै बेबे, मन्नै भी तो भाण मिल गई। अरे भाई बहन सा प्यार जगत में ना टोए ते पावे। इनके गेली खेल ले जागी, अक किमे बात भी बताओगी? भाई, मन्नै कहणी तो ना चाहिए, पर के करूँ, जै माँ बाबू होंदे तो उननै बताती मैं या बात। आप तै कहूँ हूँ, मैं और पवन एक दूसरा तै प्यार करां हां, अर मैं उसतै ब्याह करणा चाहूँ। देख, मैं नू कोनी कहंदा कि पवन गलत है, लेकिन नू कह्या करै, शादी गुड्डा गुड्डी का खेल कोनी होंदा। सात पीढ़ी की नीम धरी जा है, मन्नै थोड़ी जांच पड़ताल कर लेण दे, फेर इस मैटर पे बात करांगे। मन्नै सारी परख कर ली और वे मन्नै समझे भी हैं, बहुत बढ़िया हैं वे। सारा गाम रुक्का मार के नू कहण लाग रहा है कि वो खूनी है। मन्नै बेरा है वो दिल का बुरा कोनी, लेकिन फेर भी तेरी शादी पे बात आ रही है मेरी भाण पे, तो नू सोच, मन्नै छानबीन तो करणी पड़ेगी। ठीक सै भाई, तू कर तसल्ली, कर ले छानबीन। अर जा, मसानी बे के आया। बाबू, देख, मेरी भाण नै आज मेरै राखी बांधी है, मन्नै भाण मिल गई। ठीक है बेटा, जो पहला होया था वो एक हादसा था। हमनै भी बेरा पाट्या है तेरे भीतर अच्छा इंसान सै। बेटा, तन्नै आड़ै रहंदे नै 2 साल होण आळे हैं। अर इन दिनां में म्हारे दुख दर्द सारे तन्नै अपणे माने हैं। अर सब तै बड़ी तो मजबूरी म्हारी बेटी थी, वा तन्नै म्हारे बारणा आगे तै ठा दी। बहुत बड़ा एहसान कर दिया बेटा तन्नै। अर इब तू चल्या जागा, म्हारा क्यूकर जी लागेगा तेरे बिना? मुश्किल तै तो मन मिले हैं अपणे। तू आड़ै रहवै है ना, हमनै म्हारे बेटे की याद कोनी आंदी। अर इब जब तू छोड़ के चल्या गया ना, तो एक माँ की कोख फेर उजड़ जाएगी। छोड़ के ना जाइए बेटा हमनै, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे। माँ जी, आप हाथ ना जोड़ो। मन्नै माँ का रिश्ता मिल्या है, बाप का रिश्ता मिल्या है। मैं तो एक जानवर था, क्यों बचपन में किसे नै नू छोड़ दिया, भीख मांगी, किते गुंडागर्दी करी, हलबाद करी, लेकिन ये महसूस हो है कि रिश्ते नाते के चीज हो हैं। अब थमनै छोड़ के कोनी जाऊं, उरे रहूंगा। ठीक सै बेटा। थारा सिर्फ आशीर्वाद चाहिए बस। म्हारा आशीर्वाद तेरे गेल है बेटा, तू जाइए ना छोड़ के हमने। मकान भी बचा लिया तने, अर म्हारा ध्यान भी राखै है। हाँ। एक बेटा होण के सारे फर्ज पूरे करण लाग रहा है, और के चाहिए इन बूढ़े माँ बापां ने? स्याणा, कित सी हो तुम? हाँ। मैं नू कहूँ थी, पवन का भी ब्याह कर देंगे आपां, अपने धोरे रहा करेगा पवन। बेटा, कित गया पवन? पवन, पवन। हाँ जनाब। पवन भाई, तेरी सजा पूरी होगी। चल थाने में, तेरी कागज कार्रवाई पूरी करांगे। मन्ने भी 2 साल हो गए यार इस गाम में पड़े ने, मेरा ही पांडा छुटा है। साहब, थारे कागजां में इसा कुछ कोनी लिख्या जा के, अक मैं आड़े रह ल्यूं और सजा मिल जा मन्ने। अरे पागल, तन्ने तो खुश हो रोना चाहिए, तेरी सजा पूरी होगी। अर तू भी तो यो ही चाहो था। इतिहास में ऐसा पहली बार होया है कि किसी ने जेल के बजाय घर में सजा मिली हो। चल। पवन, बेटा। कित गया पवन? वो इस घर में मेहमान था, और जड़ै जाणा चाहिए था उसने, उड़ै गया। माँ, मेरे एक बात समझ में नहीं आ रही। वो थारे बेटे का कातिल था, उसके जाण ते थारे इतनी तकलीफ क्यों हो रही है? बेटी, शायद मेरा खुद का जामे होड़ा भी इतनी सेवा नहीं कर सका था म्हारी, जितनी पवन ने करी है। दुख में, सुख में, सब क्यां में आगे खड़ा पाया है वो। माँ, उसने पश्चाताप करया है, अपने कर्मां की सजा भुगती है। उसने हत्या करी है माँ, और वो भी मेरे सुहाग की। ये उसकी गलती कोन्या। जब वो पश्चाताप ना करदा, तो आपां उसका के बिगाड़ लेंदे? वो उसकी लाश ने छोड़ के भाज भी सका था, पर उसने इंसानियत निभाई है और अपना घर संभाला है। अर जब जाणे अनजाणे में उस पर गलती हुई है, तो उसने सजा भी तो भुगती है बेटी। नू तो देख तू, 2 साल हो गए उसने अपना घर छोड़े, हैं? माँ, तम उसने माफ कर सको हो, पर मैं नहीं। मेरा दुश्मन वो था और हमेशा रहोगा। मैं उसने कदे माफ कोनी करूं। बेटी। मात पिता का जिंदगी भर भी, मात पिता का जिंदगी भर भी, अर उतरे कर्ज नहीं। जज साहब। पवन, तू आड़े? हाँ, मैं आड़े। मेरी सजा पूरी होगी। चलो, या तो बढ़िया बात सै। इब अपने कित रह, किम्मे कर। या थारे खातर बढ़िया बात होगी, मेरे खातर नहीं। क्यों? मैं मेरे बाप ते किस तरह जुदा हूँ? मैं मेरी माँ ते दूर किस तरह रहूं? वो मेरा परिवार है, मेरे अपने है, मैं उनते दूर रह सकूं? तो तू चाहवै के है? मैं नू चाहूं, तम किते भी आदेश लेके न, किम्मे भी करो, जिस तरह मेरे ती सजा दुआई है ना, नू एक अधिकार दुआ दो कि मैं उनके धोरे रह ल्यूं। देख पवन, मैं जज सूं, किसे ने जुर्म की सजा दे सकूं हूँ, किसे के दिल में जगह बनाने का अधिकार मेरे धोरे कोन्या। अगर आगले राजी हैं अर तू राजी है, मेरे कोई एतराज कोन्या, रह सको हो। मन्ने तो एक यो छोटा सा प्रयास करया था, तेरे अंदर की इंसानियत जागी अर आगले ने सहारा मिल गया। किसी ने सही कही है, अक जज एक भगवान का रूप हो। मन्ने आशीर्वाद दो कि जिंदगी में सफल हो जाऊं। मेरा आशीर्वाद हमेशा तेरे गैल सै। के है यो? क्या खातर बुलाई मैं तन्ने आड़े? देख गुंजन, तन्ने बेरा है, मेरा इस दुनिया में कोई कोनी। तै विधवा हो रही है, मेरी फीलिंग समझ तू। इतने दिन हो तेरे आगे पीछे हांडदे ने, तेरे खातर इतना कुछ करया, मन्ने भी तो फल मिलना चाहिए। मैं भूखा क्यों रह, हैं? मैं तन्ने बहुत इज्जतदार और बढ़िया माणस मान्या करती। मन्ने ना बेरा था कि तू इतनी नीच हरकत करेगा। इब तो बेरा पट गया होगा। बहुत हांड लिया तेरा आगे पीछे। हाथ छोड़ मेरा। मेरा कमाल देख तू। तू पागल हो रहा है के? जा, ये देख तू ये। छोड़, छोड़ दे सुनील। ले। ये कहाँ जा रहा है बेशरम इंसान? देख लिया जनाब, यो तो भला हो डिम्पल का, मेरे ती सच्चाई बता दी। अक यो बहुत घटिया इंसान है। अर इस खबर का बेरा पाट गया ना, तो इस बिचारी का क्या हाल होंदा? या तो पहली ए विधवा है, दुखां की मारोड़ी है। अरे, तन्नै कानून का जम्मा ही डर कोनी? जनाब, जिसका अंदर का शैतान जाग जाए ना, उसका फिर डर खत्म हो जाया करे। इसका लोग तो गया मर, ये मेरा बदला कुकर पूरा होगा? बदला? किस बात का? इतनी भोली ना बणे भाभी, तन्नै के बेरा कोनी, उसने म्हारे खिलाफ कोर्ट में गवाही दी थी, मन्नै मिलाई थी उसकी दारू में नशे की दवाई। फिर उसके सही जमा नशे हो गए ना, फिर हमने ट्रक के स्यामी धक्का मारा था उसके। बेशरम, मैं जज का आगै चिल्लाई गया अक मैं बेकसूर हूँ, बेकसूर हूँ। वो तो भला उस जज का, उसने मेरे ती इसी सजा दे दी कि मन्नै एक अपना परिवार मिल गया और उसके बीच में रहा। अर जै मैं जेल में चल्या जा रे, तो एक बड़ा अपराधी बन के लिकड़दा, सिर्फ तेरी वजह तै। भाई पवन, जो टाइम बीत गया ना, मैं उसनै तो उल्टा कोनी ल्या सकदा, पर एक चीज की तन्नै गारंटी दूं हूँ, इसनै उम्र कैद की सजा मैं दुआऊंगा। ले जाओ जनाब इसनै। पवन जी, एक बात मन्नै भी आप तै करणी। एक बार रुक जाओ जी, मन्नै मेरी भाभी तै बात कर लेण दे। देख, मैं सब नै माफ कर दिया, अर भाभी तू और माफ कर दे मन्नै। माफी ना मांगो, आप तो दोषी ना थे, फिर भी आपने सजा भुगती। हमने आप तै इतनी सुणाई, चुपचाप सुणते रहे, एक शब्द तक नहीं बोल्या। गलती तो म्हारी है, हमने माफ कर दो। आपने बहुत कुछ करया म्हारे परिवार खातर। जो इसका भाई करता, वो सारे फर्ज निभाए, एक बेटे का फर्ज निभाया, आपने सारे फर्ज निभाए। बस, के कहो थे डिम्पल? पवन जी, हाथ जोड़ के मैं भी एक बात आप तै कहणा चाहूँ हूँ। जद मन्नै बेरा पट्या के दिव्या अर आप एक दूसरे तै प्यार करो हो, तो मन्नै भी आपकी छानबीन करी अर दूध का दूध, पाणी का पाणी मेरा आगै हो गया। तो मैं चाहूँ हूँ आप अर दिव्या एक दूसरे तै ब्याह कर ल्यो। भाई, तन्नै तेरा फैसला तो सुणा दिया, पर मेरे तै तो पूछ ले, मेरा के फैसला है? क्यों? तै तो चाहो थी के पवन तेरा जीवन साथी बणे। तन्नै तेरा फैसला सुणा दिया, मैं मेरा फैसला सुणाणा चाहूँ हूँ। मैं पवन तै ब्याह कोनी करूँ। इन 2 सालां में जो मन्नै महसूस करया है, तो तन्नै अपणी जिंदगी में बहुत दुख सहया है और बहुत कुछ खोया है। मन्नै तो फिर भी नया जीवन साथी मिल जाओगा और तू बेसहारा है, तन्नै सहारे की जरूरत है। और पवन, मैं चाहूँ हूँ तू गुंजन का सहारा बण जा, इस तै ब्याह कर ले। ना, यो पाप ना करा दिव्या मेरे। पाप कोन्या यो, इतनी बड़ी जिंदगी क्यूकर काटेगी? दिव्या, अगर गुंजन राजी हो ना, तो इस रिश्ते तै मेरा कोई इतराज कोनी। ठीक है बेटी, मान जा। म्हारा बुढ़ापा का भी सहारा यो ए है। अपणी कितनी मदद करी है इसने। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों, तेरे हाथ में। राम राम जी। तम न्यू सोचदे होगे, आखिरी सीन में जो माँ थी, वा कित चली गई? उन्होंने काम हो गया था और वा थोड़ी सी पहले चली गई। और भाई, स्टोरी में हमने वैसे तो काल्पनिक बात भी कह सकां हां, और एक हिसाब तै लावां तो ठीक भी है। जिस तरह किसे ने किसे की हत्या कर दी या कोई कांड कर दिया, नुकसान कर दिया, वो जेल में चला गया। जिसका नुकसान है, उसके के होया भी, उसने के मिल्या? तो जज ने एक नया फैसला लिया था। जिस तरह कई दिन तक एक महाराज का कोर्ट में केस चल रहा था, उन्नै एक फैसला लिखा था ना, ऐतिहासिक फैसला लिखा गया था, बोले अब यो फैसला सही है, उस महाराज का मैं नाम कोनी ल्यूं, थम समझ गए होगे। इस तरह एक कुंडू नै जज बन के ना इस काल्पनिक जो कहाणी थी अपणी, इसमें फैसला लिया था। यो फैसला थमनै किसा लाग्या, थम कमेंट करके बताइयो। और इस तरह भी हो है, कर्जा है कोई और भरै है कोई। जिस तरह लगे वो तो पीसै है। हाँ, जिस तरह पंडित लक्ष्मीचंद नै कह राख्या है, बोला, "कर गया भृगु भरै सुदामा, मैं न्याय करणा चाहूँ हूँ।" करया तो किसनै? इसनै। अब मेरी गाड़ी का आगे आ गया, सजा मन्नै भुगतनी पड़ी। तो इस तरह ही थम भाई समझ लियो जो हम दिखाणा चाहवां। कुछ कहणा चाहो भाई? भाई नुए है भाई, अगर थाम ही अच्छा करोगे ना, तो थारे गेल वो भगवान अच्छा करके जरूर ले आओगा। किसे का भाई सहारा मत खोसो, उसका सहारा बनण की कोशिश करो। अरे उन्नै तो सहारा खोस लिया, पर इन्नै भरा पूरा परिवार मिल गया। बिल्कुल, और या भी परमात्मा की मर्जी हो के बेरा भाई, जो कुछ होणा हो ना, वो परमात्मा की मर्जी तै ही होणा हो। जय हरियाणा, जय भारत।